रायगढ़ जिला प्रेस रिपोर्टर क्लब के गठन। प्रदेशाध्यक्ष श्री संजय सोनी के नेतृत्व में रायगढ़ प्रेस रिपोर्टर क्लब टीम के विस्तार। रायगढ़ के जाने माने होटल जोहल प्लेस में प्रेस रिपोर्टर क्लब के प्रदेश सचिव श्री श्याम गुप्ता जी के अगुवाई में रायगढ़ जिला अध्यक्ष, उपाध्यक्ष, संगठन टीम के गठन ला माँ सरस्वती के छायाचित्र में आराध्य कर रायगढ़, पुसौर, खरसिया, तमनार, घरघोड़ा, लैलूंगा के पत्रकार साथीगण मन ला असम ले मंगाए बुनकर वस्त्र एवं जगन्नाथपुरी के जगन्नाथ भगवान के छायाचित्र, प्रमाण पत्र, परिचय पत्र ले सम्मानित कर प्रेस रिपोर्टर क्लब रायगढ़ के पदाधिकारी गण नियुक्त कर ताजपोशी कर रायगढ़ प्रेस रिपोर्टर क्लब संगठन के जवाबदारी ल घलो सौंपे हवय, जहां आने वाला समय में जनहित मुद्दा ल लेकर के एवं पत्रकार जगत के सकुशल कार्य दायित्व ल निर्वहन करे के खातिर म नवनियुक्त प्रेस रिपोर्टर क्लब रायगढ़ जिला पदाधिकारी के पदभार ल घलो सौंपे हवय, जहां प्रदेश प्रेस रिपोर्टर क्लब रायगढ़ के जिला अध्यक्ष के जवाबदारी हिमांशु चौहान ला ताजपोशी कर नवनियुक्त जिला अध्यक्ष रायगढ़ के मनोनीत करे हवय।